अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ख़बर शामिल कयूं था। बिरिया रोड शहर में कोरोना लॉकडाउन जो फ़ाइदो वठंदे गुज़िरियल हिकु हफ़्ते खां चोरनि ऐं फ़ौरन शहरनि जूं निंडूं हराम करे छॾियूं आहिनि। जॾहिं त पुलिस अॻो निंड पियल आहे। हर चौंक ते पुलिस पिकट हुजण बावजूदि चोरियुनि जे वारदातुनि में इज़ाफ़ो थींदो पियो वञे। गुज़िरियल राति सहाफ़ी आमिर शहबाज़ आराइन जी फ्रिजुनि जे दुकान जो शटर तोड़े नामालूम चोर 25 खां वधीक कंप्रेसर ऐं 2 लख रुपयनि जो क़ीमती सामान चोरी करे फ़रार थी विया। उन मौक़े ते मुतासिर सहाफ़ी आमिर शहबाज़ आराइन सख़्तु एहतिजाज कंदे दाईंदे चयो त लॉकडाउन सबबि समूरियूं दुकानूं बंदि आहिनि, पर जॾहिं अॼु मां पंहिंजी दुकान खोलण खे पहुतसि त दुकान जो शटर टुटल हुयो ऐं दुकान में मौजूदु 25 खां वधीक कंप्रेसर गायब हुआ। हिन कोशिश फिरोज़ खां घुर कई आहे त शहर में वधंदड़ चोरियुनि जो फौरी सुराग लॻाए जवाबदारनि खे गिरफ़्तार करे चोरी थियल सामान बरामद कयो वञे। पुलिस जी ग़फ़लत जो पिणु सख़्ती सां नोटिस वरितो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो। रिपोर्टर ज़ुबैर अहमद, अक्सर न्यूज़, बिरिया रोड।